सर प्रणाम लोग छोट भाई डीजे मंजित एगो फोटो जन ई समर सिंह और गौतम सिंह के जन वायरल होता है लोग देख सकत तनी फोटो। ई फोटो जन एडिट के कैले बा ठीक बानू ऐसा कोनो बात नहीं कि समर भैया गौतम भैया भी बाहर बने लोगन जेल नहीं गई लोगन ठीक बानू मगर जन बिया खुशबू उत्तम भोसरी रंडी के औलाद एक माई के 1477 गो तिलाक करो एक बहिन 14 अपना फेमस हो गए खातिर भोसरी मगर ये जवान के टारगेट कर दिया। और वो लोग जाइन लोगन भारी संख्या में पावर स्टार पवन सिंह के फैन आए करा कमेंट में करके बताई लोगन का कहला पावर बाबू साहब के पावर दिखावे के पड़ी करा के तभी मानी। जितना भी पावर स्टार पवन सिंह के फैन वैसा लोग से निवेदन बाकी समर सिंह और गौतम सिंह के सपोर्ट करी लोगन ठीक बानू सपोर्ट करा लोगन तो बहुत मज़ा आई आगे चल के फायदा हुई हमनी के ठीक बा। जैसे खेसारी लाल के तो दूगो मगहिया जमाना के खेसारी लाल के कोयले बन सकी ये लोग हगल मुतल का चाइन हो गई बा खेसारी लाल यादव के खेसारी लाल के टीम पे ये लोग का पावर बा सारा पावर लोग चल गई बा अभी तक अरेस्ट ना हुआ मगर ये जवान क्या हाल बाबू साहब के पावर ये हरी बिलार से थोड़े भी कुछ हो जैसे बाबू साहब के पावर हो सम कांडेंग भरे सुधीर सिंह अला अंदर हो जाए बिहार जाम होता रहे कहाँ भल कुछ हो तो चलिए नमस्कार चैनल को सब्सक्राइब कर दिया आरती न्यूज़ इंटरटेनमेंट के शेयर करिए लाइक करिए कमेंट करिए।